वाह रे निपोरचंद, दुबई में कते मेर तरिया हे रे साले फेंकू? कभू बाप पुरखा में दुबई ला देखे हस रे नक्शा में तको? अउ साले दुबई के तरिया ले मछरी पकड़ के लाहूं कहत हस। मारिहंव ना खचिट के उल्टा हाथ त तोर भोभला दांत दिखत हे ना तेनो झर जाही। अरे काके, के नग लेबे तेन ला बता, तेहा फालतू बात मत कर मोर मेरन। अबे जिए बर कुछु काम करे लगही रे। अरे यार, हमन ह कब तक के चोरा चोरा के खाबो रे? अइसने में हमर मन से कोन ह शादी करही रे भाई? कोन ह अपन टूरी ला हमर मन सन बिहाव करवाही रे, अपन करम ठठाए बर? तोर बात ह तो बिल्कुल सही हे यार भोभला। हमर जिंदगी ह कब तक के अइसने चलत रही रे? ये साला हमर जिंदगी में कुछु बदलाव करे लगही रे भाई। कखरो घर के तुमा ला चोरा लेबो, कखरो घर के कोहड़ा ला चोरा लेबो, कखरो घर के आमा ला चोरा लेबो, त कखरो घर के लेड़गा बरी ला चोरा लेबो। अइसने में हमर किस्मत ह कब तक के साथ दिही रे भाई? कोनो ना कोनो दिन तो हमन ह मरद ले मार खाबो रे। तू मन ह सही कहत हो भाई, ये चोरी हारी के काम ला हमन ह जादा दिन नइ कर सकन यार। भगवान कसम कहत हों भाई, मोला मार नइ खाना हे। मार के डर से ही मोर चड्डी चिरा जथे भाई। अरे पगला हो, मैं तुमन ला अपन एक दिन के सपना ला बतावत हों रे भाई, तुमन ध्यान से सुनो। मैं ह सपना में देखे हों कि हमन ह एक झन के घर में रखिया बरी चोराए ला गे हन कहिके। अउ भाई हमन ह चोराए बर तो चोरा डरेन यार, लेकिन जइसे ही हमन ह घर से भागे के कोशिश करत रहेन ना, ओतने में हमन ह धरा गेन रे। एक झन डोकरा ह हमन ला देख डरिस सारा ह। ओखर बाद रे भाई हमन ला इतना मारिस बता बद, इतना मारिस बता बद, के भाई हमन ह सपना में ना मूत डरे रहेन। अउ जइसे ही मोर नींद खुलिस ना भाई, त मोला एकदम गरम गरम लगे यार। ये सारा ला नीचे डहन ला छू के देखेंव ना हाथ में रे, त भाई मैं ह सही में मूत डरे रहेंव रे। मैं ह तेखर सेती कहत हों भाई कि हमन ला चोरी हारी के काम ला ना छोड़े लगही, अउ बने असन धंधा पानी चालू करे लगही। अरे कढ़ी, तोर सपना में महूं मूत डरे रहेंव का रे? अरे हव भाई, मोर संग में तहू मन मूत डरे रहेव दूनों झन ह। ले तो सारा कढ़ी, ते भगवान के कसम खा के कहा कि हमन दूनों झन मूत डरे रहेन कहिके। अबे हव रे, भगवान के कसम खा के कहत हों रे कि हमन तीनों झन मूत डरे रहेन उखर मार में। अब तुही मन ह बताओ भाई, कोनो चप्पल में मारत हे, त कोनो लकड़ी में मारत हे, त कोनो हाथ में मारत हे, त कोनो मुटका में मारत हे, त अतना पान में मुतबे नहीं रे भाई। हव यार, अतना पान में तो मुतिस डरबो रे भाई। नहीं बे, हमन ला ये काम ला छोड़े लगही रे। ये साला चोरी चकारी के काम में हमारा फ्यूचर खतरे में है। हमन ला यार कोई ना कोई दूसरा काम ढूंढे लगही भाई, अगर मार खाए से बचना हे ता। त काय काम करबो रे भोभला? हमर मेरन तो फूटी कौड़ी नहीं हे रे काम धंधा चालू करे बर। हव बे, का काम करबो रे? अरे मोर मेरन एक आइडिया हे रे भाई, हमन ह हेलीकॉप्टर बना के बेचबो का? अबे साला पकलू, तू सठिया गया है क्या बे? तोहरा बाबू का चड्डी बेच बेच के हेलीकॉप्टर बनाएगा रे? सारा पकलू बात करता है तो आए बाएं और बात नहीं करता है तो साए साए। त ले ना बे, तही बता हमन काय काम करबो? अबे सारा बेटा, मैं सोच ले रहेंव हमन काय काम करबो तेन ला। हमन ह मछरी पकड़बो, उही ला बेचबो, अउ मछरी बेच बेच के पैसा कमाबो। क्या झकास आइडिया दिया है रे भाई भोभला, मोर तरफ से तोला 8 आना इनाम। वाकई में भाई भोभला, ते मस्त वाला आइडिया दे हस रे। इही काम तो हमन ला अच्छा आथे रे, मछरी पकड़े के। अब बने हे रे भाई, हमन आज के बाद ना मछरी पकड़बो अउ उही ला बेचबो। तबे तुमन ह भोभला ला अंडू पंडू समझ ले हो रे। साला ये टकला खोपड़ी में बहुत दिमाग है। चलो अब जाबो जल्दी मछरी पकड़े ला अउ मछरी पकड़ के बेचबो। हाँ भाई चल। चलो बे, अब बने से हकन के मछरी पकड़ो बड़े बड़े, अउ ध्यान रखे रहू के कोतरी उतरी ला धरू मत, नहीं तो सारे हो 2 रुपया में तभो नहीं बिके। अरे भोभला भाई, ते टेंशन मत ले यार, ये सारा मछरी ला तो हमन ह चड्डी नहीं पहिनत हन ना, तब के पकड़त हन। तैं बिल्कुल भी चिंता मत कर, हमन ह बने सरांगी सरांगी ला धरबो। तुम तो धोखेबाज हो, कहाँ जाओगे हमसे बच के। ये रे धरे इतरे जमहेट के, ये सारा भारी बोचकत रहिस हे, आखिरकार भोभला के हाथ से बच के जाही कहाँ? आजा, आजा, तुझको कढ़ी पुकारे, अब तो आजा। यही रे, यही रे, यही रे, बने धरे इसे टेंगना है। तुम तो ठहर मछली पकड़ने वाले, हमें क्या कुकरी खिलाओगे? टननननन। रे पकड़ाई से तलबिया, तुमको का लगता था जानेमन कि तुम हमको छोड़कर भाग जाओगी? नहीं, नहीं जानेमन, हम तोहरा बिना नहीं रह सकते। चलो बे, बहुत अकन पकड़ डरेन, अब जाके बेचबो अउ नोट छापबो। हव यार, चलो। चलो बे, काम में लग जाओ अब। अरे भोभला, लेकिन के रुपया में बेचबो रे मछरी ला? हमर मेरन तो किलो बाट नहीं हे रे तौले बर। कहाँ बे हमन ह जबरन के किलो बाट लेके खर्चा करबो? ये सारा तराजू लेबो ना हमन ह रे, त हमन ला 1000 रुपया लग जाही, कइसनो लोकल से लोकल लेबो तभो ले। ओकर सेती भाई अतेक खर्चा काबर करबो या हमन ह जबरन जबरन के? हमन ह नग हिसाब से बेचबो मछरी ला, बड़े बड़े हवे चे। 300 रुपया नग में बेचबो, काबर की मछरी मन बड़े बड़े हवे, कम से कम 2-2 किलो के तो होही चे। त यार भोभला, मोर एक डाउट हे यार, ये मछरी मन ला 300 रुपया नग में लिही कोनो ह रे भाई? अरे लिही न रे निपोर के, इहाँ मछरी खवैया के आदमी मन के कमी नहीं हे। हमन ह 500 रुपया नग में बेचबो ना, तभो मन ह झक मार के लेगही। ले रे कढ़ी, मछरी ले लो, मछरी ले लो कहिके चिल्ला तो। का हे रे भाई, गांव के मन कोनो जाने नहीं हमन ला मछरी बेचथे कहिके। त तेहा चिल्लाबे ना त कोनो कोनो सुन के आ जाही। हाँ भोभला भाई, मैं चिल्लावत हूँ। ये मछरी वाले, मछरी वाले, मछरी वाले, 300 रुपया नग, 300 रुपया नग, 300 रुपया नग। जो खाएगा वो पछताएगा, जो नहीं खाएगा वो अलकरहा पछताएगा। ये भाई मछरी ले ले, मछरी ले ले, मछरी ले ले, टेंगना बामी सरांगी। अरे भाई जल्दी आओ, जल्दी आओ, मात्र दू पीस बचे हैं, दू पीस, बम्पर ऑफर में बम्पर। एक नग मछरी में भोभला के चिरहा चड्डी फ्री, दू नग में पकलू के चिरहा चड्डी फ्री, अउ तीन नग में तीनों झन के चिरहा चड्डी फ्री। आ जाओ, टिरी रिरी सननना पिरी रिरी। के रुपया किलो यार मछरी हा? अरे काके, हमर मछरी मन हा किलो में नहीं बिके, ये हा स्पेशल वाला मछरी ये, दुबई के तरिया ले पकड़ के लाहन हमन हा। तेखर सेती एकर कीमत हे मात्र 500 रुपया एक नग के। अब तेहा डोकरा बानी हवस, तेखर सेती हमन तोला 300 रुपया नग में दे देबो। वाह रे निपोरचंद, दुबई में कते मेर तरिया हे रे साले फेंकू? कभू बाप पुरखा में दुबई ला देखे हस रे नक्शा में तको? अउ साले दुबई के तरिया ले मछरी पकड़ के लाहूं कहत हस। मारिहंव ना खचिट के उल्टा हाथ त तोर भोभला दांत दिखत हे ना तेनो झर जही। अरे काके, के नग लेबे तेन ला बता, तेहा फालतू बात मत कर मोर मेरन। मोला 50 रुपया के मछरी दे दे। अरे काके, 50 रुपया में मछरी के कांटा नइ आय। तोला मछरी लेगना हे त 300 रुपया के लेगे लगही, तभे आही, नहीं त नइ आय। जा तेहा घर में चुपचाप चौलाई भाजी खाबे। मछरी खाए के सपना ला ते छोड़ देबे। सारा भोभला, तू मेरे को चैलेंज देता है बे? सारे तोला नंगरा करके लाल मिर्चा डाल दूं बेटा। घिसरत रहिबे तहन कुकुर असन जगह जगह। तोला मछरी लेना हे धुन नइ लेना हे गा? तेहा फालतू फालतू के टाइम पास मत कर हमर मेरन। देव रे साले हो 300 रुपया के मछरी, अउ निपोर के हो बने छांट के दुहू बड़े असन ला। मिठाना चाहिए बता देत हूँ। तोर चिरहा चड्डी के कसम खा के कहत हूँ कि ये मछरी ला खाबे ना त तोर पोकर्री छांट दिही। चांट चांट के खाबे मछरी संग में थारी ल तको खा डरबे। तभो ले तोर भूख शांत नइ हो रहा हे, बता देत हूँ डोकरा। ये ले राजा तोर पैसा। ले जा डोकरा, टोंटा के आत ले दबा मछरी साग। अउ डोकरी ला किबे बने नून मिर्चा डाल के बनाही। बोहनी हो गे रे बेटा, बोहनी हो गे रे, मछरी बेचे के तो बोहनी हो गे रे। पैसा ला बने संभाल के धरबे रे भोभला, गंवाए मत। अरे डार्लिंग, नइ गंवाए रे, मैं चोरहा थैली में धरे हूँ। मोर दाई मोला दे हे 300 रुपया पैसा मछरी लाए बर, लेकिन मैं लेगहूँ 150 रुपया के मछरी अउ 150 रुपया ला अपन खर्चा बर बचाहूँ, अउ जेन पैसा ला मैं बचाहूँ ओकर लेहूँ मैं पौवा अउ संग में चखना। ए उजड़े चमन, मोला दे 150 रुपया के मछरी। अबे अमेजोन जंगल के एनाकोंडा, सारे इहें 150 रुपया में मछरी के मन नइ आय, यहाँ कम से कम 300 रुपया के मछरी ले लगही तभे आही। ये दे दिखत हे ना कढ़ी धरे हे तेन ह, ये 300 रुपया के हरे, लेना हे त 300 रुपया खर्चा कर। अरे काके, मारे पास 300 रुपया ना है, मारे पास तो मात्र 150 रुपया है, 150 रुपया। 150 रुपया के लिए जतना आही ततना काट के दे दे, आधा मछरी ला भांटा सन बना के सब्जी खाहूं। अरे भांटा डोली के बोरझरी कांटा, तोला एक घाव में समझ नइ आय का रे, तोर कान में तेल डालों का, अंडी तेल? अबे चिमकांडी, 300 से कम में नइ आय मछरी। जा तोर बाबू ला पैसा मांग के ला, ओकर बाद लेगबे मछरी, नहीं ते घर जाके खा टमाटर चटनी। अबे यार, मस्त सोचे रहेंव मोर बर पैसा बचाहूं 150 रुपया कहिके, त ये सारा मन के मारे कुछु नइ बचे तइसे लगत हे। मोर दारू पिए के सपना सपना च रहि जही का रे? मैं का करों यार, बड़ा असमंजस में पड़ गे हों। ये साले मन ह मोला 150 रुपया में मछरी नइ देवन किथे, अउ कहूँ मैं ह मछरी नइ लेगहूँ घर में त मोर दाई ह मोला ठठाही। मार खाए से बचना हे त 300 रुपया में तो ले लगहीच यार मछरी ला। ले लेथों रे भाई, अब कायच करों, मजबूरी के नाम मछरी साग। दे रे कसमांडू 300 रुपया के मछरी, दे रे सारा कढ़ी वाला मछरी। ये ले तोर पैसा। देख रे साले हो, मोर दिमाग में तुमन ह कतना कन पैसा छापत हो तेन ला। धकाधक बिकत हे धुन नहीं रे पकलू? बिकत हे यार भोभला, धकाधक बिकत हे। अरे भाई, अइसने चलत रही ना हमर धंधा, त हमन तो झोलटूपुर गांव के अंबानी बन जाबो रे। चला गा चला भैया, का दों बता। मोला 1 किलो चना दे, 1 किलो फल्ली दे, अउ 2 किलो शक्कर दे। अरे बाबा, हमन ह तो शक्कर उकर नइ बेचन गा, हमन तो मछरी बेचत हन, मछरी। त तोर अइसी के तइसी साले निपोर के, जब तेहा मछरी बेचत हस, त मेहा तोर मेरन मछरी ले बर तो आहूं ना रे। अउ काबर पूछथस का देंव कहिके? सारा बेटा भिंदोल के नाती, कुछु अक्कल वक्कल हे धुन सबो ला बेच खा हस रे? अरे अरे कका, एला छोड़ दे गा, जियन खान दे बिचारा ला। ये थोड़ा अड़हा बानी है कका, इसको माफ कर दो। तैं हा मोला बता, मैं कतना कन मछरी दों तोला? के रुपया किलो हे, तेला बताबे त तो लिहूं रे साले भोभला, नहीं तो। ये मछरी ला हमन ह किलो में नइ बेचन कका, हमन ह नग में बेचथन। काबर के कका, ये मछरी मन ला हमन ह अमेजोन के जंगल में तरिया हे ना, तिहें ले पकड़ के लाहन। तेखर सेती एला हमन ह 300 रुपया नग में बेचथन। वाह रे सारे फेंकू हो, ले एक नग दे दे मोला 300 रुपया के। अउ बने छांट के देहू रे निपोर के हो। ये ले कका, तोर बर एकदम ठोसलगहा वाले छांट के दे हों, बने डोकरी डोकरा बइठ के दबाहू। ये ले तोर पैसा। मस्त दबा के धंधा होहे आज तो रे, सारा सबो मछरी ह बिक गे। हव यार भोभला, क्या आइडिया दे रहे हस, मजा आ गे सारा ला। त संगवारी हो, हमर सबो मछरी ह तो बिक गे। आप मन ह कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला वीडियो कइसे लगिस हे, अउ चैनल ला सब्सक्राइब अउ वीडियो ला लाइक जरूर कर दुहू। जेन मन ह हमर वीडियो में कमेंट करे हे, उखर नाम हे टीक चंद लीला महेश्वरी भुआर्य, ग्राम पटेली, जिला बालोद, छत्तीसगढ़ से। हुकुम चंद सिंगरौल, नैतिक कुमार सिंगरौल, अर्जुन कुमार सिंगरौल, ग्राम गिरधौना, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ से। संगवारी हो, आप मन के कमेंट करे बर बहुत बहुत धन्यवाद। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।